तुं'दे सारे मीडिया बंधुएं दा स्वागत ऐ। और अज्ज सोमावती मस्सेआ दे उप्पर बहुत बड्डा इक सनातन च दिन ऐ। सारे दिक्खने सुनने आह्लें गी साधुवाद। और अज्ज दे दिन, इस बड़े अच्छे दिन उप्पर पाडर मछेला जाना, इक बड़ा ही सुंदर भजन दा विमोचन मेरे कन्नै माननीय सम्माननीय महंत राजेश जी, उं'दे कन्नै गै रोटरी क्लब दे सुखविंदर सिंह जी, कुक्कू जी, और इस पूरी एल्बम दे बिच पूरी टीम, जेह्दे च सम्माननीय राजेश महाजन जी और मैडम रेणु कुगर जी, और इस गाने च इक मधुर आवाज देने आह्ले सिंगर साढ़े अपने प्हाड़ें दे सनासर दे अशोक सनासरिया जी, और एह्दे पिच्छे इक प्लेटफार्म जेह्ड़ा पीसीआई दा दित्ते दा मेरे भ्राऽ अमित कुमार होरें गी बहुत बहुत मुबारकबाद ऐ। और एह् भजन ना सिर्फ इक भजन ऐ, मैं एह् दस्सना चाह्न्नां, तुसें दिक्खेआ बी ऐ, इस भजन दे बिच इन्नी सादगी और साढ़े जम्मू खित्ते दा, डुग्गर दा, चाहे ओह् डुग्गर कंढियें च ऐ, चाहे प्हाड़ें च ऐ, किन्नी सरल भाशा च, किन्नी मधुर आवाज च मां मचेले आह्लें दी, मां पाडर आह्लें दा इक खूबसूरत भजन जेह्ड़ा ऐ बनाइयै ते पूरी देश दुनिया और समाज दे अग्गें कीता ऐ। मैं अज्ज दे दिन इ'नेंगी सारें गी मुबारकबाद दिन्ना और एह् उम्मीद करना, एह् जेह्ड़ा यूट्यूब चैनल उप्पर अज्ज लांच बी होएआ ऐ भजन, इसी ज्यादा कोला ज्यादा अज्ज दे इस श्रावण म्हीने दे बिच बी, जित्थै बाबा भोले दा जम्मू कश्मीर दे बिच बड़ा बड्डी यात्रा हर रोज दी चला दी ऐ, मैं अपील करगा खासकर नौजवान, अपने बड्डे बजुर्गें गी, माता गी, कि इसी ज्यादा कोला ज्यादा सुनन, लाइक करन, शेयर करन। और इस गल्ला नहीं कि सिर्फ इक कुसै इक आर्टिस्ट गी, बल्कि इस भजन दे बिच जिन्नी गैहराई ऐ और जिन्ना इक जिसी आखदे कि मधुर आवाज दे बिच पूरी मचेले आह्ली माता दी कि'यां ओह् बोड़दी ऐ, उसी कोई बी भक्त उसी बलांदा ऐ जां उसी मनदा ऐ, मैं समझना कि बहुत बड़ी इक हौसला अफजाई होग साढ़े पूरे टैलेंटेड लोकें दी। और मैं इक बारी फिर सारें गी साधुवाद देंग और एह् उम्मीद करंग कि एह् गाना ज्यादा कोला ज्यादा लाइक करो, इसी सुनो और ज्यादा कोला ज्यादा शेयर करो, ताकि साढ़ा जम्मू दा जेह्ड़ी ऐ खूबसूरती और साढ़े जम्मू दी जेह्ड़ी ऐ कल्चर, संस्कृति ऐ, ओह् पूरी देश दुनिया दिक्खे। पोस्टर लॉन्च करना। सबको दे दो ना। अशोक जी ਨੂੰ ਵੀ ਬੁਲਾ ਲਓ ਬਈ, ਜਿਹੜੇ ਸਿੰਗਰ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬੁਲਾਓ। चलो कोई, करण जी आओ। करण जी आओ। करण इधर आओ, इधर आइए। ये लो। अमित जी आ जाओ। अमित जी 1 मिनट। अमित उधर आइए। 1 मिनट। आइए, आइए। सीधा ना। ओके।